by DJ Ashok. अशोक मोबाइल नंबर 8112870031। पूछे लगी है बतिया ढीला ढाला भइल कैसे नैहर में धतिया सक होई सैया जी के पूछे लगी है बतिया ढीला ढाला भइल कैसे नैहर में धतिया सब दिन के सुखल समान हमर गिल ना होखे सब दिन के सुखल समान हमर गिल ना होखे रबर वाला चोली किन के दिहाए ढील ना होखे सोना रबर वाला चोली किन के दिहाए ढील ना होखे। डीजे अशोक कोठिया, खानपुर सरायमीर, आजमगढ़। पहिला बेरा मांगतानी प्यार के निशानी आखिरी मिलन है जानू केहू नहीं जानी अब पहिला बे मांगतानी प्यार के निशानी आखिरी मिलन है जानू केहू नहीं जानी अरुण बिहारी के मोहर मारल सील ना होखे और मध्य प्रेमी के मोहर मारल सील ना होखे रबर वाला चोली किन के दिहाए ढील ना होखे रबर वाला चोली किन के दिहाए ढील ना होखे। बड़ी मदद लड़ा हमसे कुमार में अजल ना कमी कहीं तोहरा हो प्यार में डीजे अशोक सैया के सजबो फील ना होखे जातन ससुरा सैया के सजबो फील ना होखे रबर वाला चोली किन के दिहाए ढील ना होखे रबर वाला चोली किन के दिहाए डीजे अशोक कोठिया, खानपुर सरायमीर, आजमगढ़। DJ